रायपुर में फेमस हे तो पचपेड़ी नाका फेमस हे। हाँ। वही, ते कांकेर ला जगदलपुर बना देबे, जगदलपुर ला कांकेर बनाबे तो वैसे नहीं चले। जेन नगर निगम ला नाव बदले में इंटरेस्ट हे, जेन पैसा खर्चा करके विज्ञापन बनात हे, ओकर ले ज्यादा जरूरी एमेर शौचालय के आवश्यकता हे। अब मोर नाम धनंजय मुदलियार हे। हाँ। हैं? हाँ। अब ते बोलबे, ये नाम ला बदल के राजू रख ले। जब तक गुटखा नहीं खास बोल लेगा, बाद में खा डारबे तो फिर मोर भाई मन बोला। बदतमीज कहीं के, लड़की मन ला सूट पहनाओ, वो का पहने होता है करी तय करबे। ये वाला चौक तो मजा नहीं आया, ओमन के मनमानी के लिए कर। अउ अगर तुम ऐसे चुप रह जाता ना, तो कटोरा तालाब के नाव आजकल झूलेलाल तालाब हो चुके हे। पुराना हमर पुरखा चले आत हे, बदलना हे तो हमर लोकल छत्तीसगढ़ के नाम बदले, राजिम चौक हो गे, अउ अपन लोचन चौक कर दे, मापा भांजा चौक कर दे। नगर निगम ला जानना हे कि कोनो दावा करना चाहत हे, कोनो आपत्ति करना चाहत हे, तो चौक में आ जाए। अब ये चौक में जतेक हमर छत्तीसगढ़िया भाई मन व्यापारी हे, बुता काम करत हे, मन के पूछ ले। तुमन सीजी बॉक्स चैनल देखत हा, बहुत मया दुलार मिलत हे। अब तक अगर तुमन हमर चैनल सब्सक्राइब नहीं करे हा, तो कर लेवा। नमस्कार, जोहार, तुमन देखत हो सीजी बॉक्स और मोर नाव हे देवेश तिवारी। अगर अपन पीछू के बैकग्राउंड ला तुमन ला देखाहा, तो तुमन देखते साथ एला कहिहा कि ये जोन जगह हे, तेन रायपुर के पचपेड़ी नाका हे। पचपेड़ी नाका एला सबके बोलचाल में शामिल हे। बस मिलथे, जेमन ला राजिम जाना हे, धमतरी जाना हे, तेमन सबके ह रस्ता एक तरह से, तेकर सेती एला पचपेड़ी नाका कहे जाथे। अउ जानकार मन बताथे कि एक जमाना में एमेर पांच ठन पेड़ रिहिसे, पांच पेड़ माने कि तेकर नाम से एकर नाव ह पचपेड़ी नाका परिस। लेकिन ये जान के बहुत आश्चर्य होही कि जौन छत्तीसगढ़ के जतका चिन्हारी हवय, सब ल एक-एक करके मिटाए के जौन साजिश चलत हे, कटोरा तालाब के नाव ला बदल दे गइस, झूलेलाल तालाब कर दे गए हे। अब ये पचपेड़ी नाका के नाम ला बदल के गोदड़ी वाले चौक एला करे जात हे, है ना? ये बात लेके अब छत्तीसगढ़िया समाज जो हे, जेमा कोई जाति नहीं, जेन जेन आदमी छत्तीसगढ़ ले मया करथे, अउ ये बात के सख्त विरोधी हे कि छत्तीसगढ़ के जोन अपन पहचान हे, तेला बदलना नहीं चाहिए, ते मन सब एकर विरोध म सामने आत हे। त नगर निगम कति ले एक विज्ञापन जारी करे गए हे पेपर म, जेमा कहे गए हे कि 11 तारीख तक जोन क्रमांक 10 म दावा आपत्ति मंगाए गए हे कि चौक के नाम ल गोदड़ी वाले धाम करे जात हे। जेन आदमी ल एकर ऊपर आपत्ति हे, तेन आदमी आ करके एकर ऊपर अपन विरोध दर्ज करा सकत हे। माने नगर निगम पूरा तैयारी कर डरे हे कि चौक के नाम ल बदल के रहना हे। अभी एकर नाव पचपेड़ी नाका हे। एकर नाव प्रकृति से जुड़े हुए हे। प्रकृति मतलब कि पांच पेड़ के जोड़ा रहिसे एमेर, ऐसे एक संग पांच पेड़ रहिन हे, तेकर सेती एला पचपेड़ी नाका एकर नाव कर दे गए रहिसे। अब एकर नाव ला बदल करके गोदड़ी वाले धाम चौक, ऐसे कुछ विचार करे हे नगर निगम ह, ऐसा नाव एकर करना हे। अब जेकर नाव भी करे जात होही, तेन संत होही, लेकिन छत्तीसगढ़ के संत नो हे ओहा। तेकर सेतिर छत्तीसगढ़ के चिन्हारी ला बदल के ओकर नाम करना, ते ह छत्तीसगढ़िया समाज ला बने नी लागत हे। त जतका आदमी एमेर आथे जाथे, सब एला आज तक पचपेड़ी नाका के नाम से जानत रहिन हे। 11 तारीख के दावा आपत्ति ला अगर नहीं सुनिस नगर निगम ह, त फेर के चौक के नाम ह बदला जाही। अउ जैसे भिलाई में एक तालाब के नाम ला बदले के प्रयास करे गइस, उहाँ के विधायक रिकेश सेन के द्वारा, है ना, शारदा सिन्हा के नाम करे जात रहिसे ओला। तो जतका छत्तीसगढ़िया समाज हे, तेन एकजुट होइस, अउ जौन विरोध दर्ज होइस सोशल मीडिया म, तेकर बाद ये फैसला करे गइस कि ओकर नाव ला नहीं बदले जाए भाई। हमर तालाब के नाव, हमर चौक के नाव, हमर नाका के नाव, ये सब ले बदले के जब जब प्रयास होथे, तो छत्तीसगढ़िया समाज एक होथे। अब बोलथे कि नहीं भाई, हमर जौन चिन्हा हे, जैसना हे, तैसना रहे देना चाहिए, एकर नाव ला परिवर्तन नहीं करे जाना चाहिए। ए दारी देखत हन जनता कतेक जागत हे त, है ना? काबर तैयारी पूरा हो गए हे नगर निगम डहर ले, एकरे बर अखबार में विज्ञापन निकाले गए हे, पेपर में विज्ञापन निकले हे कि एकर नाव ला गोदड़ी वाले करे जाही, अइसे कहिके। एती आ त भाई, एती आ। का नाम हे तोर? निकेश सर। कौन गांव के हस? मैं तो कांकेर से हूँ। कांकेर के हरस। ए बता, ए चौक ला का कथे? पचपेड़ी नाका। पचपेड़ी नाका। अब काल ले तोला एला गोदड़ी वाले चौक कहना हे त कइसे लागही? बेकार लगही। हैं? बेकार लगही। अच्छा लागही का? नहीं, नहीं। हाँ भैया, त तोर का नाम हे भैया? एकर नाम त, ओकर नाम त बतावे। का नाम हे भैया, तोर नाम का नाम हे? खूबलाल साहू। खूबलाल भैया, ये बताओ, आज तक ये चौक ला तुमन का नाव से जानत रहे? पचपेड़ी नाका चौक के नाम से जानत हे। जानत रहे। पचपेड़ी नाका माने पांच पेड़ के जोड़ा रहिसे पहिली, बताथे कालांतर म, तेकर सेतिर पचपेड़ी नाका के नाव ल दे रहिन हे। अब एला गोदड़ी वाले चौक कहना हे, कैसे लागही? अजीब से लगही भैया, काबर बचपन से लेकर आज तक ये फेमस हे, पचपेड़ी नाका के नाम से ही जानत हे। गोदड़ी वाला ना, देवपुरी वाला के नाम से जाने जाथे। अब ये चौक के नाव ला नगर निगम बदलना चाहत हे, बदलना चाहिए का? पचपेड़ी नाका नाम से फेमस हे, उन्होंने पचपेड़ी नाका के नाम से ही ज्यादा जाने। नहीं, एक समय के बाद, बहुत बहुत समय के बाद फिर वो नाव ह चढ़ जाथे जुबान म, तो जो छत्तीसगढ़िया समाज हे, तेकर विरोध करत हे। अरे, विरोध करे से कोई दिक्कत नहीं है, विरोध करने वाला करते रही, ओकर से कोई प्रॉब्लम नहीं है। का होगे तुमन ले यार? हैं? लेकिन एक पहचान है, एकर पहचान सिर्फ पचपेड़ी नाका के नाम से है। हाँ। वो बाबा, वो गोदड़ी वाला के नाम से नहीं है। हाँ। अउ कहाँ हे तुम्हर संगी मन? गोठियाने वाला मन अउ कहाँ हे? आ गे, एती आ गे, सियान। काय नाम हे तोर गा? शिवा, शिवा। शिवा नाम हे। ए चौक ला काय नाम से जानथा तुमन? पचपेड़ी नाका चौक। अउ काल ले गोदड़ी वाले कहे परही, किसे लागी? गोदड़ी वाले? हाँ। नगर निगम ए चौक के नाम ला बदलत हे ना? वो जो परमानेंट नाम है भैया, वही नाम में रहना चाहिए, तब तो भैया, फेमस है। दुनिया में सबसे ज्यादा अगर रायपुर में फेमस है तो पचपेड़ी नाका फेमस है। हाँ। वही है, ते कांकेर ला जगदलपुर बना देबे, जगदलपुर ला कांकेर बनाबे तो वैसे नहीं चले। पचपेड़ी नाका, वो ठीक है, सबसे बड़े, बहुत बड़े चौराहा, बस स्टैंड, सुलभ शौचालय होना जरूरी है, वो आप मन के बात सही है। हाँ। लेकिन ये जगह में एक सुलभ शौचालय होना ये भी बहुत परफेक्ट बात बोले हा कि जेन नगर निगम ला नाव बदले में इंटरेस्ट है, एक समय बोल देते पहली, जेन नगर निगम ला नाव बदले में इंटरेस्ट है, जेन पैसा खर्चा करके विज्ञापन बनात हे, ओकर ले ज्यादा जरूरी ए मेर शौचालय के आवश्यकता है कि शौचालय का बा, आदमी बस में आत हे, जात हे, एक ठो सुलभ शौचालय ए मेर नहीं है। तो अगर नगर निगम ला पैसे खर्चा करे के शौक है, हाँ, तो शौचालय ला बना दे। आदमी के व्यवस्था के साधन भाई, नहीं है महिला मन आथे, एती ओती पेट्रोल में जाथे, पेट्रोल टंकी में भटकथे, ऐसे टाइप के सिस्टम है। हाँ। और सुलभ शौचालय हो जाही तो बस स्टैंड के बाद जो बस स्टैंड है रायपुर में सबसे बड़ा पचपेड़ी नाका है। जगदलपुर साइड, धमतरी साइड से ये सब आते हैं, महिला मन, जेंट्स मन ला बहुत सारा दिक्कत जाथे। तैं जब तक गुटखा नहीं खास बोल ले गा, बाद में खाता रहबे तो फिर मोर भाई मन बोला गड़बड़ा जाही। नहीं, नहीं, मोर भाई। हाँ भाई, भैया नहीं थूकहूँ कि नहीं बोलबे तैं। नहीं, नहीं, मोर भाई। हाँ भैया, का नाम है तोर? मैं बाहर में हूँ, जगदलपुर। जगदलपुर हस। अउ कहाँ है भाई मन जमे? ओ, नहीं बोला होगा। भाई मन सवारी बैठाथे बस। ऐसे? अरे कोई आदमी बोलना चाहो तो लड़की वाला का है, सूट पहनाओ। एती, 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 एती। बता भाई, का बोलना चाहत हस? बदतमीज कहीं के, लड़की मन ला सूट पहनाओ, वो का पहने होता है करी तय करबे। नगर निगम दावा आपत्ति मंगाए, पेपर में विज्ञापन जारी करे है। गोदड़ी वाला चौक तो मजा नहीं आएगा भैया। श्री राम चौक बोलोगे तो ठीक लगेगा, क्योंकि बाजू में हनुमान मंदिर है। हाँ। और हम श्री राम चौक समझते हैं। यहाँ पे, यहाँ बैनर भी लगा होगा, देखना यहाँ। हाँ, लिखा है ना। लगता है। हाँ। खाचा श्री राम। देखो, लगा ना भैया। हाँ, हनुमानगढ़ी लिखा है। हाँ। यही है, श्री राम चौक लगेगा तो भी अच्छा लगेगा। हाँ। और गोदड़ी वाला, और उधर है मीटर भी है, देखो सामने भगवान स्वयं यहाँ पे है, दक्षिण मुखी हनुमान जी। हाँ। अगर श्री राम चौक रहेगा तो बहुत अच्छा लगेगा और लोग भी खुश होंगे। ठीक। ये बता, ये चौक के नाम ले बदलत हे नगर निगम, गोदड़ी वाले चौक करत हे। वो तो गलत चीज है ना, पुराना हमर पुरखा चले आत हे, बदलना है तो हमर लोकल छत्तीसगढ़ के नाम बदले। राजिम चौक हो गे, अउ अपन लोचन चौक कर दे, मापा भांजा चौक कर दे। हाँ। ये नाम होना चाहिए। हाँ। ते गोदड़ी वाला धाम ना जाने वो कहाँ लाए हे वो। हाँ। वो तो पाकिस्तान के हरे का हे। हाँ। अब ओला तुमन छत्तीसगढ़ के, मतलब तुमन रीति हे ला, स्मृति ला मिटात हो तुमन जानबूझ के। ये गलत चीज है, एकर से बिल्कुल परहेज होना चाहिए। गोदड़ी वाला चौक होना ही नहीं चाहिए। एला पचपेड़ी नाका चौक, ये पांच पेड़ के समूह रहिस हे जगह, पहली बहुत पुरखा पुराना मन बताए। हाँ। अब पांच जगह रस्ता डगर रहा है जगह, और है अभी भी पांच तरफ के जगह है। वो चौक ला नाम बदलना ही नहीं चाहिए। पचपेड़ी नाका के पचपेड़ी नाका रहा है, और बदलत भी है हमर लोकल छत्तीसगढ़ के। नाम हे, वो नाम में रखना चाहिए। दुनिया भर ले बाहिर ले आए हे, ओकर मन के नहीं होना चाहिए। तैं बता, तोर का कहना हे? जो भैया बोले वही विचार हे। भैया भात खाए तोर पेट भरथे अइसे लागत हे। अभी ये चौक के नाम पचपेड़ी नाका के नाम से जाने जाथे चौक ला, है ना? पुरखा मन बताथे कि पांच ठो पेड़ रहिस ए मेर, तेकर सेती पचपेड़ी नाका एला कथे करके। अब एकर नाव ला गोदड़ी वाले चौक बनाए के प्रयास करत हे नगर निगम हा। काबर? अउ ओकर मन लागत हे, ओसने हमन नाव रखना चाहत हन, अइसे कहिके त। ओमन के मनमानी के लिए का? तेकरे पर दावा आपत्ति मंगाए हे 11 तारीख के, नगर निगम आके बताओ कहाथे। ये तो पुरखों के जमाना से पचपेड़ी नाका चलत हे। हाँ। तो एकर नाम कार चेंज होही, ऐसे नहीं होना चाहिए। हाँ, ये ले पूछे आ रहे हैं। हाँ। अब करत भी हे तो का करना चाहिए? हाँ? करत भी हे तो ऑब्जेक्शन करना चाहिए कि काबर करत हो आप मन। ठीक। हाँ? अब हमर माँ बाप हमर नाम रखे हे, अब मोर नाम धनंजय मुदलियार हे। हाँ। हैं? हाँ। अब ते बोलबे ये नाम ला बदल के राजू रख ले। हाँ। तो मैं कैसे रखूं? ठीक बात हे। हाँ? पूरा चिन्हारी खतम हो जाही ओसना मतलब। का? मोर माँ बाप के नाम से तो मोला जानथे का? हाँ। हाँ? हाँ। तो मोर माँ बाप तो एला नाम रखे पचपेड़ी नाका। अब मोर घर पुरोधी यही करा सबो। हाँ। नहीं बदलना चाहिए। हाँ। ठीक हे। त नगर निगम जेन दावा आपत्ति अपन कार्यालय में बलात हे, त छत्तीसगढ़ के मनखे मन के ओतका समय नहीं हे कि ओमन समय निकाल के जाएं तोर दावा आपत्ति करे बर। अगर अतेक नगर निगम ले जानना हे कि कोनो दावा करना चाहत हे, कोनो आपत्ति करना चाहत हे, त चौक में आ जाए। अब ये चौक में जतेक हमर छत्तीसगढ़िया भाई मन व्यापारी हे, बूता काम करत हे, मन के पूछ ले, ओला समझ में आ जाही कि नाव ला बदलना हे कि नहीं बदलना हे। काबर जब जब अइसना चिन्हा ल बदले के प्रयास छत्तीसगढ़ में हो हे, तब तब एकर विरोध हो हे। अउ अगर तुमन अइसे चुप रहि जाथा ना, त कटोरा तालाब के नाव आजकल झूलेलाल तालाब हो चुके हे। अब तुम्हर जिम्मेदारी हे अपन चिन्हा ला बचाना। तुमन सीजी बॉक्स चैनल देखत हा, बहुत मया दुलार मिलत हे। अब तक अगर तुमन हमर चैनल सब्सक्राइब नहीं करे हा, त कर लेवा। जोहार।